हाँ, क्या बात है। सुनो। बोलो। मोरी, मोरी बात ना माने लगी है, लगी है कौन छैल के ठाने, लगी है कौन छैल के ठाने। लेकिन सुनो। मुकेश भैया मंचासीन हो जाए। तुम्हें दूसरी ताने। देखो ना, आलू टमाटर है, बड़ा गए सो ले आओ। अरे तुम्हें हम अच्छी तरह से जानन लगे। नहीं, हमें नहीं जाने भैया। हाँ। इन्होंने तो नहीं भर दा तुम्हें। हाँ, विक्रम भैया सही कह रहे हैं। इनने तो नहीं भर दा। नहीं तो वे सही कह रहे हैं। वे सही कह रहे हैं, दूसरी चाने। तुम्हें दूसरी चाने। नहीं, नहीं, एक ही। हाँ, एक है। मेरी बीबी एक, वो भी सबसे नेक। हाँ। लेकिन सुनो, तुम्हें दूसरी चाने लगे हो, हे लगे हो, कौन सौत के खाने लगे हो, कौन सौत के खाने। हमें ऐसो लग रहा हो। ऐसो लग रहा हो कि हम में दोष निकाल रही, लेकिन गलत तुम हो। तुम हो गलत। बताएं काय? काय? अबे जवानी को चढ़ो रंग है। कि वो अगर जा ढल जे, हाँ। कोऊ काम में नहीं आए। कोऊ नहीं आए। कोऊ नहीं आए। तो हम कौन तुम्हें यहाँ कर रहे करम, हम बिल्कुल जाके ता चलन लिमिट में। तुम हमाए बता रहे, हम तुम्हाए बताएं। बताओ। अबे जवानी को चढ़ो रंग है, फूलों जासे अंग अंग है, फूलों जासे अंग अंग है। अबे जवानी को चढ़ो रंग है, फूलों जासे अंग अंग है। और फिर? फिर? फिर ना कोऊ दिखाने। देखो, तुम सुधर जाओ तो हम भी सुधर जाएंगे। अच्छा, रंगा रहा सुखी तो सब सुखी। हाँ, सुखी। रंगा रहा सुखी तो सब दुखी। हाँ। सही कह रहे हैं। आप फिर ना कोऊ दिखाने लगी है, ये लगी है कौन छैल के खाने लगी है, कौन छैल के खाने। दिन भर फिरते हो तुम ही नसाने। अच्छा, नसाने फिरे? बिल्कुल नसाने। कछु नहीं करे? कछु नहीं करे। बिना खाए पिए हो गई। अच्छा, बिना खाए पिए। अपने मायके से धर ले आए थे इतनो। अच्छा, मायके से। हाँ। बांध के ले आई। बांध के ले आई। अबे तक नहीं बढ़ा ली। माँ करो कछु नहीं हो रहा। 6 साल में नहीं बढ़ा ली। कैसे बढ़ा जे? बाप मताई को दव बढ़ात है? बाप मताई को दव नहीं बढ़ा। अब वो नहीं बढ़ात। अच्छा, तुम एक काम करो, साल क मायके में रह के देख लो। इतनी साल काट दे, सो साल भर और काट दे। ब्याह के बाद रे। ब्याह के बाद रे। फिर देखियो पूरा मोहल्ला की लेट। पूरा मोहल्ला से का लेना, बाप मताई तो राख रहे कि नहीं? बाप मताई को तो भैया बिटिया लड़का सबई प्यारे। हाँ, फिर बस, फिर बाप मताई को प्यारे भौजी। लेकिन भौजाई आ गई। भौजाई, अब कब आ जा? भौजाई से कह लेने देने। दिन भर फिरते हो तुम ही नसाने, पूछी कबहूँ तो एक चाने। कबहूँ तुमसे पूछो कि का चाने, तुम काय फिर रहे नाम है? अच्छा, हमने कबहूँ कछु नहीं दओ। विक्रम भैया कह रहे, 51 मुद्राएं दे रहे, कि लग गओ लुगाइयन को रोग। सही कह रहे। बे कह रहे हमें कछु नहीं लेना, हमें तो लुगाइयन को रोग लग गओ। सब ये सुनत बे। हाँ, हाँ। पूरा तो वही है लगो। दिन भर फिरते हो तुम ही नसाने, पूछी कबहूँ तो एक चाने। मारत रोज ताने। अगर हम प्यार से भी बात करें तो तुम इतने ताने मारत के तुम्हें का बताए कैसे? कबहूँ करी है प्यार से? तुमने आज तक प्यार से बात नहीं करी है। तुमने का प्यार से आज तक बात करी होती, दो चार बाल बच्चे होते। कहते भाई कैसे? बताओ, 6 साल हो गए, एक लड़का नहीं है। वो कहता हम रोज प्यार से बात कर। मतलब इतने प्यार से बात कर रहे, फिर भी नहीं कह रहे कि फिर भी नहीं हो रहे। चलो करी ना, चलो। लेकिन चलो, माता रानी से प्रार्थना करें, जरूर हो। मारत रोज ताने लगे हो, कौन सौत के खाने लगे हो, कौन सौत के खाने। लेकिन हमें लाने वास्तव में सबसे आलसी लुगाई मिली। तुम्हारा लाने। यही काम ही नहीं कर। इतने अच्छे मिल गए। देखबे से का होता के लिए? का नहीं करत हम? परी रत। का नहीं करत? परी रत। तुम्हारे संग गा रहे, तुम्हारे संग, मतलब, घर जा, तुम सो जाते, हम सो जाते। गा रहे और? संग खाना पीना बाजार सब तो कर रहे। अच्छा, बाजार कर रहे। तो मार्केट जाओ, सामने जाते। जो तुम कर रहे, संगे संगे कर रहे हैं, कि नहीं भाई साहब? संगे कर रहे। गाड़ी में जे बैठ जाए, सो हम भी बैठ जाए। अच्छा। अब आई शास्त्री जी हों गुस्सा। सब कछु तो ठीक है, संगे कर रहे, अब बा कहो संगे। हाँ, सुनो तो, हाँ। ना सो जा, सो खाना पीना खा के जे सो जा तो हम भी सो जा। सो अलग अलग के संगे। इतना। हाँ, हाँ, देखो हमारी चुटैया बंधी है, तुम्हें अभी पतो नहीं है। जब तक बंधी है, जब तक बंधी है। कौन सा अध्याय खोल लिया है अभी? हाँ, हाँ, मौका दिया है पूरे। ई काम को तनक हले ना हाली, काम को तनक हले ना हाली। खाड़ी दूर लगा के लाली। तो ऐसी लगाई भाई, ऐसी ऐसी कड़त जो। नहीं, अब तो बुरस भाई, अब लगी। अब तो दूसरी, अब नई प्रकार के लगी, जे कोऊ नहीं लगाउत। क्या कहा तू से? लिपस्टिक। अच्छा। ठाड़ी दूर लगा के लाली, संगम मोए ना पुसाने। ऐसी लुगाई हमें नहीं पुसा रही। छोड़ दो। विक्रम भैया, विक्रम भैया, तुम्हारे लाने दई। ये तो ले भी तैयार ही है, चलो। भगवान के लिए। ले लियो को धक्का। भगवान और दे। अच्छा, और दे। तुम्हें यूं फिर रहे। तो टेंशन नहीं लो, हमें भी और दे। देखो, करम करो तो भोगो, फिर काय को रोवो? तुम यार रो, मैं नहीं रोऊंगी। आ संगम मोए ना पुसाने लगी है, कौन छैल के काने लगी है, कौन छैल के काने। लेकिन सुनो। बोलो। संगम तुम, संगम तुम हो जाने माने, लग गए कौन सौत के काने, लग गए कौन सौत के काने। तो कौन सौत की बात में आ गए? हमें कोऊ नहीं भरे, जितने बातें बताई हम तो चले जाते अपने काम पे। जब अपनो ब्याह भओ तो तुम इतने प्यार करते हैं, अब तो प्यार ही नहीं कर रहे, क्या बात है? देखो, ब्याह भए कितने साल हो गए? आप प्यार नहीं करते? करते, प्यार तो अबे भी करत, फिर? लेकिन तुम गलत नहीं चलो। नहीं, अब का चल रहे हम गलत? बता तो रहे, आलसी हो गई। तुम भी तो हो आलसी। हम तो तुम्हें कमा के दें। हम भी तो कमा रहे, संगे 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 तो जा रहे हैं। मतलब हमें देख कमा, तुम माय खड़ जाओ, ऐसे कमाओ नहीं। मेहनत। देखो, तुम मेहनत को फल मीठो हो। तुम अगर कमा भी जाए तो हम घर रोटी सब्जी सब तुम्हारा बना के दे, थाली लगा के दे, लो खा लो। ऐसे कत पेड़ लो। पेड़ नहीं लो, हम जाकर पति देव जी खा लो। ऐसे कत भैया, काऊ के घरे कई ऐसे, लेकिन हमारे घरे कत कई लो ठूस लो। पे कह रहे हैं, से कबहू नहीं कही। ऐसी कही हम। ठूस लो, चल लो, ऐसी कही। एड़ लो। जागो, अब के हम आज से। आज ऐसे छोड़ रहे। छोड़ दो, शाम को चले जे। ये तो करीला माता में भुले हैं उधर। अब कहते मेला में हेरा। हम जाने कते से कहाँ घर पहुँच जे। हम ले चलें रोशनी, बगल के हैं। एक, दो, दो तैयार बैठी है। नहीं, हम बगल के। कहीं सोचे तुम्हें अर्थशास्त्री बना दें। हम तो बन जाए सो। बन जाओ। बन जाए। अच्छी बात है। और का होते तो और अच्छी बात है। ज्ञान अजय बिटिया। सुनो। हे संगम तुम हो जाने माने, लग गए कौन सौत के काने, लग गए कौन सौत के काने। और सुनो। हाँ। जितना मोए भग जाने। तो भग भी दियो। हम भग जाएगा तुम्हें। करम ऐसे ही रहे तो हम भाग जाएं। तो करम का करें, धोआएं गंगा जी से परे। गंगा जी से परे, अच्छे प्यार से बोलो, अच्छे से रहो। कैसे बोले? का कहने आए प्यार से? ताने नहीं मारो जी रोज रोज कि तुम कछु करती नहीं है, आलसी हो गई, ऐसा फलाना। जो बताओ, प्यार से का कहने हमें? जागो के हो, जैसी भी हो, अच्छी हो, हमाई हो। अच्छा, जैसी हो, अच्छी हो, हमाई हो। और का? तुम जो करो, हम सब अच्छे में खुशी है। अच्छा, जो करो। माय हाँक दे हमको ये रहने। ये तो आप कछु गलत कर रहे हैं। घरे ही तो है। तो जा काय करके जो कछु करो। अरे अच्छे मतलब घरे खाना पीना जो नहीं बनत करत तो मैं भी कहूँ कि हाँ चलो सही है। जा कही तुम रड़ुआ भए। तुमने जा कही और रड़ुआ भए। महाराज, ऐसे नहीं कहा हुआ। तुम ब्याह नहीं करा। तुम ऐसी नहीं कहियो कि तुम अच्छी हो, जो चाहे करो, ऐसी नहीं कहियो। हाँ, जा नहीं कहियो। तुमने कही और हाथ से गई। अच्छा। देखो, महाराज भी सही कह रहे, काहे तक बंद कर रहे हैं? तो तुम भी इनके साइड हो। हम ओरम से हैं, लंगोटिया यार को आओ। बिन्नू, तुम पराए घर की हो, कल आ गई। जब तुम भी नहीं आई थी, जब से हैं। जा हकीकत है? बताओ। देखो, हम तो कह रहे हैं कि मान जाओ, या फिर रड़ुआ ही रह जाओ। चलो, देखते हैं, विचार करें। तो तुम्हारा भी विचार है। छोड़ बेटो। तुम ऐसो करे से गए हो। आओ, कड़ल। अरे लग गए कौन सौत के काने, हाँ, लग गए कौन सौत के काने। आ मोरी बात ना माने, आ मोरी बात न माने लगी है, कौन छेड़